सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम। अभी आप तुमन हाजिरी देवाय लागही, भुला गे कई झन कभू, सब ध्यान रखे मोर। मोर तो रोज के काम हे, हजारों के बीच में बइठना हे। कइसे? कोन का करे, सब ध्यान रखे। हाँ, उद्दे नइ बोलहूँ, उतरी बोलहूँ, बन के होत बोलबे करथूँ। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। जी माँ। अउ डेना ल धर के निकाल दिस, जा, जिहाँ तोला बिना कमाए भोजन मिलही, तिहींचे रबे, हमर घर ले चल। लइका रोए लग गे, दई ददा ह मर गे जी, अब तुमन मोला निकाल दू, मैं कहाँ जाहूँ? कथे, जा, जा, जिहाँ तोला बिना कमाए भोजन मिलही, तिहींचे रबे, चल। डेना ल धर के लइका ल निकाल दिस, कपाट ल दे दिन, पांचों भइया अउ पांचों, हाँ, भौजी खुसर गे। लइका रोए लग गे डेरोठी म गा, मोला घर ले निकालत हो, मैं कहाँ जाहूँ? अउ रोवत रोवत ओ चौपाई ल याद करिस, जे कथा म सुने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल निकाल दिन अउ चौपाई ल याद करे लग गे, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। तब तो लइका कहे लगे, एकरे सेती शिव जी कहि दिस कि जगत सपना हे, अउ सपना के लिए क्या रोना कि वो आंसू आत रहे ते आंसू ल पोंछ दिस, अउ लइका निकले लग गे, मैं भगवान ला प्राप्त करहूँ, जे अपन तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका वो चौपाई गात गात भगवान खोजे बर निकले लग गे। वो उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। जगत सपना हे, केवल भगवान अपना हे, अउ जे अपन तेला मोला प्राप्त करना हे, कहिके निकले लग गे लइका ह गा। हाँ, जे मोला निकाल दिस तेकर बर रो का करहूँ कहि, आंसू ल पोंछिस अउ लइका डेरोठी ल पाँव पर के निकले लग गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चले लग गे, जंगल करा पकड़े हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। लइका निकले लग गे, भगवान के खोज में निकले हे, भगवान अपन हे तो उही प्राप्त करहूँ कहिके जंगल झाड़ी में चले जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नदिया के तीरे तीर चले जात रहे ता नदी किनारे में एक ठन बड़े जान, हाँ, राम जानकी के मंदिर हे अउ साधु मन उहाँ निवास करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना के तीर में गोकुल एक गाँव हे। यमुना के तीर। ओला बता दे, यमुना के तीर में कहाथे कहि दे। कथा म रहो ध्यान में, सब ला ताली बजाना हे। यमुना के तीर में चले जात हे, बड़े जान महात्मा रहा एक झन नहीं, ते माला धर के बइठे रहा, अइसने माला। ए हमरो गुरुजी दे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। आँखी मूंदे हे, महात्मा बइठे हे, अउ माला जाप करत हे, अइसने माला, ये राम राम जपे के माला हे, सुंदर माला जाप करत हे महात्मा। जपो राम नाम के माला गा भोला, जपो राम नाम के माला। सुंदर महात्मा माला जाप करत हे, अब मंदिर ल देखिस भगवान के ना, तब लइका ऊंचे ल पहुंच गे, बा, इच भगवान के घर हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका जइसे पहुंचिस त महात्मा ल पाँव परिस, प्रणाम गुरुजी। कथे खुशी रह बेटा, कोन गांव रथा? कथे मोर गांव वांव नइ हे गा, निकाल दे ते कते गांव ल बताए, मोर गांव वांव नइ हे। का बूता करथा? कथे मैं कहीं बूता नइ करों भाई। अरे त कहीं बूता नइ करत त इहां कइसे रबे? तब तो लइका कहे लग गे, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। जगत तो सपना है महाराज, और उसके लिए क्या कमाना। वो डढ़ियारा के दिमाग खराब हो गे दादा। हे भगवान, हमन साधु अन ते मन ल कमाए लागथे, अउ ये लइका नइ कमाही तब कइसे रही, तब कइसे करों? तब महात्मा कहे लग गे, बेटा, भगवान के घर में कमाए लागथे जी, भले तोर घर में नइ कमाए त नइ कमाए। आश्रम, श्रम मतलब मेहनत, अब भगवान बर तो कमाए लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लइका कथे त तहू मन कमाथो? कथे हाँ, बिना कमाए थोरे भोजन प्राप्त होही, परिश्रम करबो। आश्रम, श्रम मतलब मेहनत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आश्रम में आके भजन करना पड़ही, है नी? कई ठन भगवान के काम करना पड़थे। लइका कथे त का बूता करहूं? लइका ल देख के महात्मा कहे लगे, बेटा, हमर आश्रम में दू चार ठन गौ माता हे, वो गौ माता ल चरा देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल कहे लगे, दू चार ठन गौ माता हे जी आश्रम में, अउ गौ माता हे तेला चरा देबे। लइका सोचे लग गे, चराबे तेमे कोई मेहनत नहीं, ढीलना हे चरही, एको ठन हरही रही तेमे खड़पड़ी बांधना हे। अइसे कहिके लइका सोच डारिस। कथे, "हव महाराज, चरा दूं।" "त कतका लेबे चरवाही?" लइका कथे, "मैं पइसा कौड़ी नइ लेंव भई।" "त का लेबे?" कथे, "पेट भर भोजन अउ अंग ढांके बर कपड़ा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा खुश हो गे, "हे भगवान, आन दारी चरवाहा लगांव त वह चार गाड़ा लागे, हे नी? अब ये दारी लगात हों ते, अब पेट पाट वाला हे, बने सस्ता मिलिस।" ये महात्मा उसने सोचत हे अउ लइका कहे लगे, "फेर दे, कइसे? मोर खुराक ह जादा हे," किहिस। "त कतका खात हस?" कथे, "एक जुआर में 2.5 किलो अउ दूनों जुआर करके बरोबर 5 किलो।" महात्मा कथे, "दू गाड़ा तेकर खवईच में चल दिही ददा। अरे दू गाड़ा बांची रही जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "त कहाँ रहूं महाराज, कते कर सुतहूं?" "अ त दिन भर तो ते जंगल में रहिबे जी, गाय चराबे, सांझ के आबे अउ सांझ के खाबे पीबे तहान मोर पलंग के खाल्हे में सुत जाबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "हव गुरुजी।" हव, पहिली दिन भोजन पानी पाइस, अउ पाइस अउ महात्मा के, हव, पलंग रहय तेकर, हव, खाल्हे में ओ सुत गे लइका। त साधु संत मन 4 बजे उठ जाथे। हव, अयोध्या जा, 4 बजे उठ जाही। सरजू जी जाय लग गे, सीताराम, सीताराम, सब नहाय बर। हव, वृंदावन में जाबे, उहाँ राधेच राधे। रिक्शा वाला मन तोर घुच नइ कहय, "ए, राधे राधे" कथे। वृंदावन जाबे त कइसे? हव, अउ काशी में जाबे त अलकरहा हे ददा, बम कथे। अखाड़ा मन में भई, अउ ते रेलवे स्टेशन में बम कबे तो गड़बड़ हो जाय। कइसे? अखाड़ा, साधु मन के अखाड़ा में जाबे तब उहाँ बम कथे। "ए, कहाँ से बम?" अइसे कहे। हव, हमन छत्तीसगढ़ से बम, हमन अब जानदार हन ते मन कथन। कइसे? बाप ला कही, "ए दादा बम," कही, "का बेटा बम?" कथे। उहाँ सब बम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के नाम हे बम, ओकर ले बड़े अउ कोनो बम हे? कइसे? दूसरा बम ला तोलो हा, उड़ाय लागी, शंकर जी नाचथे तेमे भसक जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 4 बजे पहट के साधु मन उठ गे अउ सरजू जी में स्नान करे ल जात हे। सीताराम, राधे श्याम, अइसे कहिके स्नान करे निकलिन गा। महात्मा झलोक उठ गे। अउ उठिन त लइका सुते रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका सुते हे, कभू 4 बजे उठे नहीं ते काला उठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा कहे लगे, हाँ, अउ उठ ना जी, सब झन नहाय जात हे, चल नहाबे खोरबे। लइका बुक ले देखे त अंधियार, कभू 4 बजे नहीं उठे ते नहाय जाही गा। अउ सुत जाय गुड़ी मुटू होके। अरे उठ ना जी, चल नहाबे। हाँ, लइका रटपटाक उठ गे, का होगे गुरुजी? कथे, 4 बज गे बेटा, नहाबे खोरबे, गाय चराय ल जाबे। त तुमन नहाव ना, जाव ना गा। त ते नी नहास? कथे, ते नी जानस गुरुजी, गाय चराय ल जाही ते हा, वहाँ लद्दी म दौड़थे गाय हा, बस्साथे तेती जाय लागथे, त मैं अभी नहा डारे रहूं, का करूं, कइसे करबे त? कथे, हम मुखारी दतोन करबो अउ सोज पानी चाय पानी देव, अउ भात ल जोर, हम उधार 12 बजही तहन नहाएंगे अउ खाएंगे, किहिस गा। अब ले भई तोर मन, मुखारी दतोन करिस तहन चाय पानी पीस, हव, गरवा ढीले के बेरा रसोइया ल कहे लगे बड़े महात्मा, ए जी रसोइया। कथे, काय महात्मा? ए लइका बर भात जोर दे, गाय चराय ल जाही। अउ नानचन लइका हे, पतरी ल धर के गिस गा महात्मा। अउ जइसे भात जोरत रहय, पीछू पीछू लइका चल दिस। अउ गिस अउ कहे लग गे, कइसे करत हस? कथे, भात जोरत हंव। काकर बर? तोर बर। अतका मोर भुरची दक्षिणा नइ होय बाबू, किहिस। त कतका खात हस? कथे, 2.5 किलो एक जुआर, अउ दोनों जुआर करके 5 किलो। वो लइका, वो हे नी, लइका ल देखे, वो महात्मा हा, अउ टीन ल देखे। 2.5 किलो के ला हमन आश्रम भर के खाथन ददा, अब एके झन खाहूं कथे, त कामे लेगबे? कथे, अब टीन सुद्धा जोर। त हमन काबे रांधबो? कथे, तुमन इहां रहू, अउ दूसरा म रांध डारहू। त दाल ल कामे धरबे? कथे, लोटा म भर दे, अउ बीच में कोचक दे, किहिस। एक लोटा दार बीच में कोचक दिस, हे नी? अउ साग, हाँ, भरी दोना म भर के लुंगी म बांध दिस, लौठी म अटाच के अरो दिस, अउ गाय ढीलिस हे, अउ गइया चराय बर लइका चले लग गे गा। कहाँ? जंगल चले जात हे। लइका चले जात हे गाय चराय बर, बड़े जान मउहा रुख रहय तेकरे खाल्हे में भात ल मढ़ा दिस, अउ गइया चरात हे लइका गा। 12 बजिस ना, तब उही कर नंदिया म नहा खोर के उही मउहा रुख पान ल टोरिस ददा, अउ पतरी जठइस, दाल ल हेरिस, साग ल हेरिस, अउ भात ल कुढ़ोइस। अउ जइसे भात ल पतरी म राखिस हे, त रात कन वो साधु मन सन भोजन पाय रहय ना, त वो सुने रहय कि मंतर पढ़थे त प्रसाद बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भोजन पाव त मंतर पढ़थे साधु मन। कइसे? साधु साहिब मंतर का हे? राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु मन के मंतर हे। ब्राह्मण मन अउ मंतर पढ़थे, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, वो भात ह जुड़ा जही। अरे कहीं नहीं जानत ते कम से कम अर्पण ल त कर ले, कहीं नहीं जानत मंतर ला, तब वो पाँव परे ला सकबे, पानी फेर हे, हाँ, अन्नपूर्णा माता कही, ओतका पाँव पर सकथस, तब ओतको टाइम नहीं आज का। अउ निंदैया कोड़ैया मन ला तऊ, अब खेत खार के काम आत हे, जावो बासी खा लो कबे तहन, वो मेड़ में बैठे ढोल बेंदरा बरोबर। अब बासी होगे तइसे गोला झुलाथे कई झन अइसे, वहाँ स्वर्ग भेजही वो। बने नहीं खातिस का, तइसे गोला झुलही अइसे। अइसे धुरिया ल झेलथे कई झन मन, है नी? कई झन मन अइसे पिचक देथे, अइसे। ओकर हाथ के पानी पिए ल नहीं भाय। ते चुरमाटी जात हे, भात अउ गोबर के बनाथे त, ते चुरमाटी जाथे त। त ओमन खाए के जोन अइसे करथे। अउ कई झन मन जतका बड़ मुहूं नहीं, ततका बड़ कांवरा, कटकटा जाए। अइसे करथे। आधा मुहूं भात में, आधा मुहूं अउ थारी में गिर जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं हम आत हो, एक कनी अउ चीर दे के हे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे त भोजन पाव, सात्विक भोजन, है नी? पाँव पर लेव खा, वो भात ल नहीं लेके जाए कोनो गा, तोरे बर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका सोचे रहा, हे भगवान, पर मंतर पढ़बे तहन प्रसाद बन जाथे। त लइका वो साधु मंतर जाने, न ब्राह्मण मंतर नहीं जाने। कइसे करों कथे, वो लइका सोचे लगे अपन मन से मंतर पढ़बो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन से मंतर पढ़बो कि भात कुड़हो हे, साग दाल, अउ मंझनी मंझना 12 बजे के बेरा हे ददा, लइका हाथ जोड़ ली, अपन मन से मंतर पढ़त हे। वो साधु मन के मंतर नहीं पढ़िस ना, ब्राह्मण मंतर नहीं पढ़िस वो। तग का कहत हे लइका? मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। लइका नेट 12 बजे वो ब्राह्मण मंतर नहीं पढ़िस ना, साधु मंतर नहीं ददा, अपन मन से मंतर पढ़त हे वो। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। नेट 12 बजे, तब 12 बजे भगवान के भोग लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में राम सरकार बइठे हे अउ सीता मैया भोजन परसे हे गा राम जी ला। नेट 12 बजे आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। भगवान घर का कमी? अब भगवान अंजलि में पानी धरे हे, अर्पण करत हे, अर्पण करके दार भात ला जइसे खाहूं कहत रहा हे, ओतकी जुवार ओ लइका पुकार पहुंच गे ददा, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। अइसे पुकार पहुंचिस हे, अरे आत्मा के पुकार भगवान तक पहुंचथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला, है नी, सुनाना हे ना, त आत्मा से पुकारो। ए मुंह से बोलबे तेला बानी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गला से आवाज निकलथे तेला गाना कथे। कइसे? अउ हृदय से आवाज निकलथे तेला, उही सुनथे भगवान। बड़े बड़े डीजे बॉक्स लगाबे तेला नहीं सुने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भगवान काकर आवाज ला सुनथे? आत्मा के आवाज ला। हृदय से आवाज पुकारथे ना, हाँ, उही भगवान तक पहुंचथे। मुंह से बोलबे तेला बानी कही, गला से गाबे तेला गाना कथे, अउ हृदय से निकलथे जो बानी ना, उही भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लइका ते मंतर वंतर नहीं जाने ददा, अपन मन से पुकारत हे।